शर्म कोनी आंदी बेशरम नै, इब ताईं सोण लाग रही सै, कोड बड़ा सूरज सिर पर चढ़ गया। अर एक वा पीहर जाके बैठ गई, उसनै जमा ए शर्म कोनी आंदी। तू के सोचै है, अक सासू काम करेगी, हाथ कोनी लगाऊं क्याहें कै भी? के हो गया, क्यों चिल्लाओ है? के हो गया? देखिए, किसका जन्म ले रखा है इसनै? न्यू कोनी बेरा 4 बजे उठ्या करै घर की बहू, यो सोण का टेम सै। अरे वो छोरा ड्यूटी पे गया सै, इस बहू का बुखार हो रहा सै, गोली दे के गया था वो, न्यू इसका आराम हो जाएगा। आण दे उस बुज्जा नै। क्यों, मन्नै ना बता के गया वो? घर में न्यूए कोनी जरूरी समझी अक माँ रांड बिगड़ै सै, इसनै बता जाऊं बहू का बुखार चढ़ रहा सै। सारी बार खाऊं पाड़, खाऊं पाड़, नू रही जाई रांड। अरे 16 माथे बात करी सै बालकां तै, नू बता दे मन्नै। क्यों, कोसां के बटके भर रखे हैं मन्नै? माँ सूं मैं, अर मैं नहीं कहूंगी तो कौन कहेगा? फिर आज तू कर ले, के पट मेली पड़गी, नू बता दे। मैं ना करूं, घेर का करके आई सूं सारा काम है। अब इतना बड्डी बहू भी आ जाएगी, आज गाम जा रही सै। राजी हो के बैठ ज्या सै, जणा सासू रांड सै, हांडी जागी सारे दिन, गोबर बाहरी कर दी। इसे काम की खातर सूं के मैं, न्यूए ब्याहे थे के छोरे? जी तो सर पर धर ली रांड नै दोनों बहू, इब न्यू कह सै काम करती रहो सै। ना ब्याहे होए, जिब जणा जणा नै कह थी, गुट्ठी पर आ दूंगी, ब्याह करवा दे, घर तै बाहर कोनी लिकड़न दूं। इब अच्छा, और कुछ? और कुछ मेरा है? तो और बोल लिए। क्यों रो सा? लिया, मैं मांज दूं भांडे, लिया, एक आ कुर्सी टेक दे। ले मांज। लिया, तन्नै तो वो चाहिए। मांज, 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 बैठ जा। तो मांज दूं, मैं डोगा तो खाल तार दूं आड़े। खाल तार नहीं, तन्नै भांड्यां नै रगड़ ले, काम आवेंगे। खाण नै देखो उधर, ले। और कितने एक लिया? सारे ले आऊंगी। तेरा भी नहाण का पाणी काढ दूं। वो भी काढणा पड़ेगा, या क्या बात करे है? हाँ, ले आ ले तू, बेशरम। बेशरम होगा तै, तेरा खानदान है। जीर जगह तेरा। घणी बार बार कूणे ना दिखावे, हाँ। जब गोड्डे तो दाब लिया तो सांस कोनी आओगा। कदे ना दाबे। दाब के दिखाऊं? कर ले काम। दाब के दिखाऊं, ना दिखाऊं। यार, चार पतीले सै, रांड नै घरां धर ठा राख्या सै। इतने जबान मारे, इतने इन्हें साफ कर दे। ओ कड़क है यार, वो सरफ भी कड़क पड़ गया। बेइज्जती करवा दी ओड़ा बिट बुला के ना, हैं? और नू और का है, बरात में और जाओ तू गल्ला है। जाऊं झंडा कटवा दे रे मेरा उड़ै। रात में तो फिर आपने भी जाना चाहिए था। कोनी जाऊं मैं। कोनी जाऊं मैं? आधम ब्याह के बीच में ले आया मन्नै, ले जान के टाल मार देता इसतै अच्छा तो। ना वो काणा के लगता साला उनका, वो भी तो उनकी छोरी नै ब्याह के लेके जा रहा होगा। सगा उनका वो। बकवास नहीं है, ठीक सै। बकवास नहीं है। पड़ ले नीचे। मुंह फुला रहा बेफालतू में। 5 किलो बोरे लेके चाल पड़ी, शर्म कोनी आई माड़ी सी भी, अक यो भी जा रहा है, इसका भी किमे मान सम्मान करवा दो। घाल के इसका मैं बोरे, और होली आगन कतड़ दे नहीं। अरे, काल आणा था रे भाई तमने। एक रात कट की थोड़ी है के? के हो गया बेटा, मन्नै बताओ ना तै, के बात होगी? नू बता दे माँ। हाँ। इसा ए तो बटे उनाला वो काणा। हाँ। और इसा ए मैं, जिस सागी काके ताऊ कढ़ण लाग रही है, उस तै बाबू वा घोड़ी के लगाम पकड़ाई, 1 लाख रुपये दे दिए, मैं खड़ा खड़ा देखेगा। हाय, फिर ये तो मेरे बेटे की निरा निरी बेइज्जती करी, होड़ बुला के ना। बेइज्जती? सांझ नै सारे दारू पीण लाग रहे, नाचण लाग रहे, मैं कासा बैठा था, मर के तुम बुला रखे हैं। हाय। अबे तू के पीवै सै भाई दारू? बाबू चाहे ना पींदा हो। तो बाबू घमंड की सी बड़ी बड़ी बात करे है, कौन माणस मुंह लागेगा? के घमंड करया? हाँ भाई, एक बात बता। अरे डट जा। क्या तो डट जाऊं? तेरा सागी साला का ब्याह कोनी था, इसका ताऊ का छोरा, उसका ब्याह था। फिर काग सुक्का था, टाल कर दे रे बुलाण की। अरे ये बुला ली, उससे बड़ी बात है ना, आजकल चाचे ताऊ बुलाओ किसने से? के बाहर बैठी थी, अपना घर ना थी। जै इसा ए नू बुलाणा था ना, बेइज्जती करवाणा खातर है, तो मेरा गाम में ब्याह था मेरे दोस्त का, उड़ै चल्या जांदा इसतै अच्छा तो। थोड़ा भी कम जुलूस काढ के कोनी आया, सब हाथ पांव जोड़न लाग रहे थे, अक बेटा आज ना जावे, आज ना जावे। उसके बहू आ जाएगी जब चला जी, ये मानना नहीं हो माणस। क्यों, ओड़ भिखारी बैठा था यो? माँ, वो काणिया है ना? बटेऊ था। और झुक रहा था उनकी देहली पे, बजा के ना ले रहा था। झुक तो मेरे घर के भी रहे थे माँ इसके सामी। ये रहण दे ने, 1 लाख धर दिए। सारी बार नू ना तारया कर, ठीक सै। क्यों? उसने लाख दे दिए, 50-50 दे दे रे, घणा भी था तो। मैं बताऊं के माँ तेरे ती, सब तै बेटी बेइज्जती तो उस टाइम पे हुई, जिस टाइम पे वो उसती तो नू कह दिया, तू दूल्हा गैल बैठ जा इस गाड़ी में, और मेरे ती नू बोला, तू दूसरी में जी क्रूजर में, के बात है? तू बाबू एक बात बता, वो सगा काका का अरे फिर मन्ने के फूकण ने लेगी थी बुआ, मन्ने टाल कर दे ले जाण की। ए, बटेऊ बटेऊ हो सै, ठीक सै, इसा ए तो सगा, अर इसा ए ताऊ का। तो जब हमारी रिश्तेदारी में है, जोर थोड़ी चाल रहा है अपना। फिर टाल कर दियो, किसन धक्का करा क्या था, जी तो नाड़ बता के चाल पड़ी, यो भी दे दे, यो भी लेके जाऊंगी, इतना की माला और इतना का नू कर क्या आऊंगी, क्यों ना, एक वो मेरी इज्जत तो करे कोन सके, और बाबू तन्ने बुलाओ था, तेरी के इज्जत कर दे रो। यो भी आवे, कंधा धोती धरे। मैं तो नू जा आया हूँ, मैं फिर तू ही घाल दिया मन्ने तो। ठीक करे बेटा, आज का बाद में मन्ने थारा परिवार में गिनती नहीं करोगे तमे, ठीक सै? कदे नू फलाण लाग जाऊंगा, इतने बटेऊ सैं म्हारे घर में। माजना मरवाण ती कोनी घाल रख्या उड़ै, ठीक सै, इज्जत खातर सै। सारे गेल ना पड़ो बहू का, ए बेटी बैग ठा तू। ते इज्जत करें थे बाबू, और इज्जत करवाणी अपना हाथ भी होया करे माणस। ओड़ै चार आने दिखा दिए हैं, वा इज्जत सै। उन्हें तो टुणकता रह्या सै। यो देख तेरा, यो जाम कोनी टिक्या होगा, किम किम बोल लिया होगा ओड़ै। क्यों? मैं उनकी छोरी लेके भाज गया दूसरी नै। एक छोरी दे दिया तो भतेरी तन्नै और लेके भाजेगा। और लेके। ना, माणस आली बात कर लिया कर, इसनै के बेरा? सारी मेरे ले होगा। खांड बिंदोळ्या के बास है, उए लाग रहा पर पर बोलण नै। हाँ, तन्नै तो कंपनी लगा रह्या की खांड बिंदोळ्या की। हाँ, लगा राखी सै। लगा रे, तन्नै बेरा सै, इतिहास में के सै, के भा बिंदोळे सै, के भा खड़ सै। इसा लंबा ठाडा छोरा किते ना पावे, गांठ गांठ से पावे सै। ये बहू में के कमी सै इसमें, नू बता दे नै। बहू की या कमी सै, अपणे खसम की इज्जत ना करवाई। करवाए। करवाण जोगा और ओड़ै, ओ अंड बंड बोल्या होगा ओड़ै। यो नू सोचा मैं टोपी खान सूं, तो तू कोई कोन्या। तू मेरे मामा का लगा तो लड़्या था फिर। कैसा लड़्या था? इसनै आप आली कोन दिखै। अर तू बता बेटा, के कहणा चाहवै सै, मन्नै बता तू। मन्नै बता दे। वो इबकाल उरा आ जा ना धोतनी आला, उसकी बढ़िया ढाल बेइज्जती करनी है और धक्के लागणे चाहिए उसके। ठीक सै। हाँ, कदे उरा बैठ के कुर्सी पर धर के टांग पर टांग और पीवाड़े चार दूध। कोनी बैठण दूं बेटा। देख ले तमन्ना, क्यूकर लड़न लाग रहे हैं। अर बेरा है, उड़ै भी इसी भुंडी रैली कढ़वा के ना आया है। मेरा बाबू और मेरी माँ नू हाथ जोड़न लाग रहे थे इसके स्यामी, अक बेटा मत जावे, म्हारी हळवी होवेगी। इब पाछे तो मेरे माँ बाबू नै सुणनी पड़ेगी ना, काका तो कह देंगे, इसा बटेऊ थारा, म्हारी भी बेइज्जती करके न चल्या गया म्हारे ब्याह में। फिर बेबे, इननै समझनी चाहिए थी। बता, छो ठाण की तो कोई जरूरत ना थी। ब्याह साध आते, फिर आ जाते, बाद में कर लेते ये बात। ना, ना, मैं इनको ब्याह का मैं जुलूस काढ़्या है, अर यो नू कह अक मैं बैठ के न पी कोनी, उड़ै पी के न रात नै भी दंगा ल्यायो। हाँ। और पूरे जुलूस काढ़े हैं, मैं इनको किते तो मेरा भाई हाथ पां जोड़न लाग रहा, जीजा मान जा, आ जा, सो जा, ना सोवै। और उनमें मेरी जो मौसी आली छोरी है ना, उनके बीच में बैठ गया, और लात्ती पलात्ती मार के ना, और लाम्बी लाम्बी फेंकै, म्हारे इतने किल्ले हैं, मैं इतना बड्डा जमींदार, म्हारे धोरै यो ट्रैक्टर, यो ट्रक, इतने ट्रक चालै हैं मेरे, मैं इतना बड्डा ठेकेदार, इसी इसी फेंकण लाग रहा था। आई उननै बेरा कोनी के सही और के नहीं। बेइज्जती तो खुद करवा के आया है, अर नाम तेरा लगावै है। साची बताऊं, ए माँ नै सह दे राखी है, ये दोनों एक माजना के हैं, और जब तक इनका इलाज नहीं होवेगा ना, इतनै पार कोनी पड़ै, ना तेरी पड़ै अर ना मेरी पड़ै। बिल्ली के गले में घंटी बांधै कौन फिर? या तो वा घंटी बांधण आला बात होगी। मैं बांध दूंगी घंटी, तो चिंता क्यों करे है? अच्छा। और? अपना तो बस की बात सै कोनी, अर ना मैं तन्नै किमे कहंदी सा कुछ करण की। काल नै जब मेरा नाम आ गया ना, मेरे तो वे गरीब माँ बाप सैं, मन्नै तो वे ना तो वे बसण देंगे, अर ये तो कती जी तै मार करेंगे। फिर तो बेबे सारी जिंदगी नू ही चालेगा, जै तन्नै मेरा साथ ना दिया तो। तू भी बर्दाश्त करिए अर मैं भी। नू सै, इसका किमे राह घाट घाल लेंगे तो सही रवांगे, चैन पावांगे सारी जिंदगी खातर। सासू का तो तू इलाज बांध देगी, पर जिनका ब्याह आ रे, उनका के रहा? सासू की तो मैं नू सोचूं हूँ कि पूरी जिंदगी बैठी रहोगी, 2-4 साल की है, इतना बर्दाश्त कर लूंगी। रास्ता तो ब्याह ओड़ का सै ना। ये बेटे अपनी माँ के पाछे कूदण लाग रहे हैं, और जब सासू ही सुधर जाएगी तो ये के कर लेंगे? ये तो आप पे लाइन पे आ जाएंगे। तू ऐसा के करेगी? तू आ मेरे पे छोड़ दे। ठीक है तो। गैल है ना? हाँ। बस तो फिर। प्रदीप। बेटा, बात करके देख लियो उनतै, न्यू के काम चालै सै? बेइज्जती कर दी और घर नै आके बैठ गया। और जुलूस कढ़वाणा है के? जुलूस क्यों? बिना कहे बेरा के पाटेगा? उननै भी तो बेरा पाटना चाहिए अक बटेऊ मरोड़ में गया सै। बेशर्म अर नंगड़ हैं वे, उनका किम्मे अकल कोन लागै। ठीक सै, पड़े रहण दे सुसरियां नै। ना, फिर वो लंगार कट्ठा करना जरूरी था? न्यू बेरा अक इन टिंगरियां नै बुलाओ सो तो बटेऊ तो गेल्ले आवैंगे, बटेऊ कड़ै रहवैंगे? मैं एक विचार करण लाग रहा हूँ। के विचार भाई? देख, कितनी तो गर्मी पड़ै। फिर धूल, और फिर आ जाएगा चमासा, और फिर आगे पड़ जाएगा जाडा, और जाडा में पड़ेगी धुंध। और यो दो पहिया साधन भी माँ जान ले ले है। मैं सोचूं हूँ, गाड़ी ले ल्यां तो एक। बेटा, गाड़ी तो ले ले, फिर पैसे रे, होएड़ा संच तो काम में आया करै। सारे अरमानां पाणी फेर दिया। मैं तो कई दिन तक रंग चा मनाण लाग रहा था कि उसका साला का ब्याह होगा और सुसरे ओड़ै लगाम पकड़ाई, किमे तो देंगे लाख 50,000 है, डाउन पेमेंट भर के किस्तां पे लिया रे। सोचा तो खूब था, फिर सोचे ओड़ी बनी तो कोनी बेटा, के करां? नरेश तै बात कर ले तू। हाँ? किस तै कह सै? तो और के माँ, कितने दिन हो गए थे बाहर पड़े ना? अरे उसका खुद का ही पाला ना पाट रहा, किसा नरेश तै बात कर ले। काल फोन पे बात हुई थी जी, मैंने न्यू कही थी, मैं कहा, "भाई, घर खर्चा भेजिए किमे, न्यू काम ना चालै ओड़ै पड़े पड़े।" फोन पे भी बात करदे हाणी कतरा आवै सै। कतरा लिया, मेरी जिंदगी में तो कद्दे सुख कोनी होवे। मन्नै इसा ढंग देखा है, मेरी उम्र तो इस बुलेट पे कट जाएगी। यो दब्बा किसे न किसे दिन रोड पे मन्नै। किसी बात करण लग रहा है बेटा, या बात तेरे मुंह तै अच्छी ना लागे। ये बात आऊँ के, हर इंसान का सपना हो है, जब मरूँ ना तो चार कांधे लागे, और एक्सीडेंट हो तो गाड़ी में हो, चार टायर आली तो हो कम तै कम है। ये दो आला तो जमा ए गंदा काम है। किसका आगे कह है ये बात बोले है जी, मेरे कालजे में खटके है ये। माँ सूं मैं तेरी। हाँ तो तू भी तो जागी, जिब भी तो हमें चार पांच जने तो लगाएंगे। हाँ तो मेरे तो सुथरे लागो भाई, थम लागदे अक माँ ने दाग देण गए सैं। अरे माँ का आगे बेटे जाओ, उस माँ का के जीना सरै है? पूछा था मन्ने वो कंपनी आला। न्यू बोल्या या गाड़ी लेगा ना तो तन्ने बोला 1.5-1.5 लाख रुपये भरने पड़ेंगे। अपना वो सिबिल स्कोर बढ़िया है ना, तो किमे ओड़ तै जोटा लागे, किमे ओड़ तै ना। या मोटी भैंस किसे काम की, सुसरी धोरे कन्नी कोनी। या मोटी भैंस बोले है तू बन्नो ने, जै या काम की होंदी, तब क्या ना ओड़ तै हाथ झड़का के आंदा, किमे न किमे तो तेरी भी हथेली पे पांदे। आहो, इसकी माँ ने 50 रुपये दिए थे। हे, डूब गए। या ता कर दी, इसतै आच्छा तो मर जा तो ये ठीक सै। कम तै कम बटेऊ ना 1000 रुपये दे सै जुहारी के। उसने मेहनत कर दी, शर्म ना आई निर्भाग ने। सही कोनी किते तै, ना रे जिसे वो कहा करे, मुंह मुंह चिकने दिखे। मेरा गैल पड़नी आ कर, जिस दिन ही ब्याह होए है ना, इतनी बढ़िया बढ़िया बीरबानी आ रही है, आपका पीहर तै लियाओ जिस चीज की जरूरत हो। और म्हारा आली आड़े तो खर्चा फुकवाण लग रही है। तू न्यू कर ले बेटा, इस तै बात करके देख ले एक बार। इन तै के बात करनी सै, नंग बटा नंग सै। और जितना बात करने का शौक सै ना, और को रुपये कढ़वाए सकै है, तो इस बुढ़िया तै बात कर ले। मुकेश मिला था मन्ने, वो नू भी कहा था, तेरे भाई ने 50,000 रुपये मिले हैं। इब नू बेरा कोनी, बात झूठी अक साची। ठीक है सै बेटा, दोनों कट्ठे लागे थे। जब उसने 50 मिले हैं, तो अपना आले ने के कम मिले सै? पक्का मिलदे पाओगे। और देख ले, अगर ना रसीद भी देंदा हो तो मैं करूँ सूं बात, पकड़ूंगी उसकी गुद्दी। गुद्दी गाद्दी तो पाछे पकड़ लिए, पहला पीसा प्रबंध कर लिए, कदे नाश करवा दे तू। अरे किते नाश कोनी करवांदी, मेरी तो वाए बात सै, बोली मैं बाहर आनी सै, बात तो कहूँ सूं ठीक, अर तू ले जा उल्टी बात ने। खोसड़े बेरा ना कड़े गेर दिए काढ़ के। ये स्क्रीन टच आला फोन भी राखण लागी तू। ओहो हो, रहण दे रे, राखण लागी, तेरा बाबू का पड़्या सै उरे। तमन्ना। हाँ माँ। कुछ बात करनी है बेबे मन्ने तेरे ते। बताओ। तेरे खाते में कितने पैसे गिराए नरेश? मेरा खाता में रुपये क्यों गिरवाओगा? तो तेरे खाते में ना पड़दे, तो वो किसके खाते में गिरवाण लाग रहा है? के थारे गाम खुलवा रख्या हो तन्ने खाता, उसमें जांदे हो? पागल वागल होगी के माँ? पागल कोनी हो रही। बात गोल गोल क्यां तै घुमाण लाग रही है? पागल तो मैं बना रखी हूँ थमने। खर्चा पाणी के पकड़ा दे हो अर काम चला ली सूं। हमने तो लोग ये बतावैं सैं अक नरेश ने 50,000 मिले सै। हाँ तो मिलते होंगे, वे उसने मिले हैं, मेरे कने क्यां तै मांगे भाई? अच्छा, तो उसकी लुगाई कोनी? फिर तन्ने ना कोनी, जब तन्ने रुपये कोनी देंदा तो तन्ने लागे मन्ने देंदा होगा? माँ ने कोनी बताया करे, लुगाई ने तो सारा भेद रह सै। अर फालतू बात करण का मन्ने टेम कोनी। पैसे दे दे, गाड़ी लेणी सै छोरे ने। गाड़ी? हाँ, गाड़ी। गाड़ी का के करोगे? चलावेगा और के करया करें, दान में दिया करें। हाँ तो बाइक रही चलाण ने। बाइक पर ना चाल्या जा, तने बेरा सै, आधी हाण तो घाम पड़े रे, राम बरसण लाग जा सै, हो ज्या मुश्किल छोरे ने। अच्छा, या बात तो सही कहवे है माँ। फिर नू कह दियो उनने, थोड़ा बहुत फालतू रुपये कमा लेगा और उस चीज खातर मेहनत करनी पड़ेगी, वा उनका बस की बात सै कोन्या। किमे घणी बोलण लागी दिखे। क्यों? जितना बुलाया जा ना उतनी बोल्या कर। एक तो फालतू ना बोल्या कर। बोलूंगी, बता इब के बोलना है। बोलना यो सै, ये काढ़ के दे दे। कोन्या मेरे पे। किसी बात करण लाग रही है? अच्छी। कोन्या मेरे पे, नू कह तो काम चाल गया। चाल रहा है काम। इब सही है, सीधा सीधा जवाब मिल रहा है तो। मैं इनको सुन, मेरे गेल जबान ना लड़ा। तो माँ कोन्या रुपये तो कड़े ते दे दूं, मन्ने देंदा ही कोनी जब रुपये। तो झूठी किलकी लाग रही है के गाम में? आ कितने कमाओ, कित जा वा कमाई? गाम आला ने मेरा खाता का बेरा है कि मेरा बैंक अकाउंट का बेरा है कि के कितने रुपये हैं, कितने कोनी, और कुण दे है, कुण कोनी देंदा। जबान तो थारे पाछे कितनी कटवा ल्यो, उसमें तो कमी आण कोन द्यो। घर के काम थारा बस के कोनी। क्यों कोनी, घर का काम करे कुण है? अच्छा। हाँ। मैं करूँ सूं, थाम कोनी करदी। बेरा पाट्या इब। एक जट आ गया, चबर, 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 चबर। एक बात बताऊं माँ, थप्पड़ मारे तो सच्चाई कोनी छुप जाएगी। जिस दिन हम काम छोड़ देंगे ना, उस दिन तो तने बेरा ही लाग जाएगा। तो थाम काम करदी भी कोनी, मैं छोड़ूंगी ना जिब बेरा पाटेगा थमने, जिब दिखेंगे दिन में तारे। अक काम यो होया करे। ठा के भांडे चाल पड़ी, किसका सिर में मार के आओगी? बेकार किते की। देख ले, मैं न्यू कह के गई थी, पाणी ताता कर दिया, हाड्डां पे गेरूंगी। पर क्या न, जी तो ऐसा करे ना, फोड़ दूं। सत्यानाशण है। ताऊ राम राम। अरे राम राम भाई, राम राम कपिल। तो भाई, मैं तो तेरी जरूरत थी, मैं तो काल का सोचूं था भाई, कपिल तै मिल आऊं एक बार जाके ना। मेरे तरफ फोन नहीं कर देंदा ताऊ, मैं आ जांदा। अरे भाई, फोन के, इस ढाल की बात यामी श्यामी हो जाए ना, उसमें घरां घल्या करे। इसी की बात होगी? वो तू उसमें जा सै, वो कराटे करूटे सीखण और वो के, वो गुदड़ा लटका दे और घुस्से घासे कोनी मारया करे। वो कड़सी सिखाऊं सै, नू बता भाई। तो तन्ने के करना इस उम्र में? अरे भाई, मन्ने भी किसे तै सिखाणे सै भाई। तन्ने ही भी ताऊ क्यों बुढ़ापा में हाथ पैर तोड़वावै है, ताई टाइम पास कर रही तेरे सारे। अरे म्हारे वा तेरी ताई रांड सै ना, वा तो काम की कोन्या, वा काम की हो तो सारे काम ठीक हो ज्या। तो इब तू ताई का इलाज बांधण खातर कराटे सीखै है के? भाई देख, घणी रगड़ ना करवाओ, तू नू बता दे भाई, कड़े सिखावै सै, कितने पैसे लागै सै? तो 5700 रुपये लेवै हैं। और सारी फैसिलिटी है, तन्ने आणा हो तो आ जाइए। के के दे सै वो, के फैसिलिटी बोल रहा तू, के बोल रहा? ताऊ तन्ने जिस चीज की जरूरत पड़े ना, तू मन्ने बता दी, मैं जाण लाग रहा उड़े, हुक्का चाहिए तेरे खातर हुक्का ले दूंगा, बालक पीवै भी उड़े एक आधा, भरवा भी दूंगा उस पे। भाई हुक्का तो रहण दे मेरा बेटा, नू कहूँ सूं कि पीसा में भी रियायत हो जाएगी के? पीसा की तो चालू करवावांगे, ले तू कहेगा तो इतनी थोड़ी बहुत में। अच्छा एक बात और बता भाई, और छोरी भी आवै सै के? अरे रुक जा ताऊ, बुढ़ापा में कित जागा, कौन सी एक आधी गेल हो जाएगी तेरे, ताई ने लेके जागा। ना रे, म्हारे तो के उम्र में, मैं तो बेटा पूछूं सूं। तो तन्ने के करना छोरी का? भाई नू सै बेरा लाग जाए तो ठीक हो जाए भाई, इसमें माणस माणस जाएंगे भाई, छोरी भी जा सके। तो तन्ने प्रैक्टिस करनी के छोरी देखणा था, नू बता तू। बेटा तू समझा कर मेरी बात ना। मैं समझ रहा हूँ, जब मैं तो कहूँ ताऊ, छोरी भी प्रैक्टिस करदी पाऊंगी उड़े, और थोड़ी नीत साफ राखिए। तेरी उम्र का लिहाज नहीं करेंगे, बाहर काढ दिया ना। हाँ भाई, तू नू कह सै, बाहर काढ देंगे। नू बता, छोरी छोरी कट्ठी लड़ाई करया करें के उड़े? ना रे ताऊ, किसी बात कर तू, कति बेशरम हो लिया, छोरी आगे लड़ेगा ही बे। ना मैं तो बेटा पूछूं सूं मैं तो। ना अलग अलग लड़या कर, बता तू दीप, दूसरी कानी तैयारी करें वे, जाणा बंद है उड़े ने छोरा का। चल फिर तो ठीक सै भाई। अरे ये कुर्ते पजामे पहर के ना, ये लवर टिस्टा हुआ ये। अच्छा रे। हाँ। ये कोनी चालणा है? इनमें उलझ के पड़ जाएगी ते। छोरा का तो ठीक सै भाई, अपने अपने नियम सारे न्यारे न्यारे हों सब। भाई, तू उरे खड़ी थी, कौन ले गया? अरे, मेरी मोटरसाइकिल ने कौन ले गया वो? हाय माँ। अरे, के सै? मोटरसाइकिल कोनी खड़ी बाहर ना, कित गई? 20 बार रोया करदी मैं तने, अक भाई बारणा ना छोड़्या करे, निरे हांडै लुटेरे, ठा ले गया होगा कोई। अच्छा, कितने दिन हो गए रोजे खड़ी रह बारणा आगे, और दिन कोनी ले गए हुए? क्या हो गया? मोटरसाइकिल है। तो बारणे आगे तो खड़ी थी रात ने। मेरी आँख फूट रही है, इब कोनी खड़ी, रात की छोड़ बात ने। तो मन्ने ना बेरा, मन्ने ना देखी। तो आरती को पूछ के तो नहीं ले गया कोई? भाई, वो सारी हाण शौक लेके जाया करता, उसने पूछ ले एक दिन वो लेके गया हो। वो कोनी लेके जा रहा? वो तो 3 दिन हो गए काम में तो बाहर जाए। मैं तो गोबर पानी करण गई, जब भी ध्यान ना पड़ा मेरा तो। तेरा क्या ध्यान पड़ा था? तू तो खावा हर लदर दे वैसे। ठीक कहे बेटा तू, या कोनी देवे घर पर ध्यान, इसका भांवे सारे घर का आग लाग जाओ। इस घर में किसे ने कोनी बेरा मेरा बाइक कित सै? अरे कम तै कम उस बुढ़िया ने बूझ लियो। बेटा वो तो तड़के ही जा सै सिलाई सीखण ने, उसने के बेरा बुलटा का बता। अर मैं तो न्यू कहूँ सूं, आड़े खड़े खड़े बात ना मारे, जाके रिपोर्ट लिखवा आ, जिद पाओगी भाई, आड़े किमे ना बने। हाँ और के, माँ सही कहे, रिपोर्ट लिखवा आओ। आप तो होंगे वे। हाँ। के हाँ? कड़े लेके जा रही थी बुढ़िया इसने तू? सेंटर पे। सेंटर पे इसका क्या काम है? काम के हुआ था? जरूरत थी मने, साधन तो चालते कोनी इस रोड पे, जहाँ तक लेके जाना पड़ा। यो मर्द माणस का है, जनाना महकमा के अंडर में कोनी आंदा यो, ठीक सै? क्या बात कौन सी किताब में लिख रखी है जी? अरे तेरा वजन देख ले, इसका देख ले, माड़ा बैलेंस बिगड़ जाता तो अगले ने भी मारा, खुद भी मरा तू। चलानी आवे है मन्ने, लाइसेंस भी बन रहा है मेरा। वो तो भाई मेरा लाइसेंस खोगी बे। हैं, इसके ऊपर तन के तू जांदी रहेगी, तेरा लोग ना कह दे लिया देगा। ठीक सै, एक के मिल रहा था, इसने तो हमने छोड़ियो। फिर थम कौन सा बिजनेस करो हो? अब थारे अरबों खरबों चाल रहे हैं, तो बार बार में जाना पड़े है। अरे के तो अड्डा तक के घर तक यो एक काम सै, और तो कोई काम भी कोन्या। एक बात बताऊं के, कि मैं बड्डे छोटे हैं ना, कदर करनी सीख ले। तो थम कुकर बोलण लाग रहे हो, मन्ने तो जुकर बोलोगे ना, नू ही बोलूंगी, जैसे को तैसा। करड़ा काम है भाई। यार इसी सिलाई सीखण जा है, दाऊ मोर बंधेगी म्हारा। कोए तेल की बूंद सै कोनी। तमन्ना के माया? ना, और ए कोई सै। ना, वो सूट सलवार पहर के गई थी ना, बाकी लागे सुथरी है ना माँ? सुथरी लागे है। हैं? और के? ये भी सिखावेंगे उड़े सीमने। हाँ, ये भी बता दे हैं। जमा ए सुथरी लागे है। सारी गाल में तैं तैं दिखी सै, और तो कोई दिखे ए कोनी। सच में आज तो मैं ही मैं दिखी हूँ। घणी ना बोले, बुला दूंगी छोरे ने, जो तन्ने सुधार दे वो। बुला ले फिर, वो के सुधारेगा, उसे ने कही है। सेंटर पे ये सीखण जा फिर तू। हाँ। शुरू में ये सिखाओ, सलवार शेर कोनी सिखांदे। तो वे तो मन्ने आएगे ना माँ, किसी बावली बात करण लाग रही, आज की जाऊँ हूँ के मैं? माँ, कोई बात ना ना, सीख लेगी धीरे धीरे। देखिए, यो भी तो सीखा ही है, किस तरह लगेगा पहरे ओढ़। हाँ? तो बता के चली जावे, हमारे सर न हो रहा था। फिर क्या बात होगी? देख ले, के बात होगी, तन्ने कोन दिखदी? चश्मा चढ़वा ले, दाऊ दिख जाएगा, के पहर रही है, के ओढ़ रही सै। अरे फिर आजकल तो सारे पहर रहे हैं, फिर इसने के न्यारे पहर लिए, किमी बात कोन्या। अच्छा, तेरी भी मैं रह गई सै के, अक सारे पहर सै। तो माँ, बदलते टाइम के गेला बाबू की सोच बदल गई, तू भी बदल ले। मैं ना बदलूं। अरे माँ, बाबू ने कही थी, बाइक लेके चली जा बेटी। अरे यो के धर रही सै? अरे माछर मुछर ना बड़ो रांडे, आँख में माछर बड़ जा, मोटरसाइकिल चलाओ सै, वो बुलेट बाल्ट कही थी, बहुत ले जी बेटी, बढ़िया सै। और ये तो सेफ्टी सै। अच्छा, चला के ही आ गई थी। और? 3,500 रुपया का रहे हैं। हैं? और सही है, आज साधन की बाट कोन देखनी, अपना ले गिरा, अपना आ गया, अपना लेके ना। पूरा हंगामा हो रहा था, तन्ने बेरा सै, कालजा लिकड़ गया था एक बार तो, आ कौन ठा ले गया? और लेके मर गया। तेरला बेटा तो दरखास्त देने जा था चोरी की, वो तो चोखा आ गई। फिर मेरे तो पूछ लियो रे। तू भी बात में आ गई के? माँ ने तो और एक बात चाहिए, फिर उसकी और बना दे बधा के। चल कोई ना माई, आगी ना बुलेट भी। अरे देख तमन्ना भी आगी। आज भीतर मेरे तनु और कितने आवत ना सीमना। हाँ, इसने सब किमे आवा, हाथी घोड़े भी, सिमवा लिए तू भी। ई ना सुणदी कोनी, बाहर ऐसा और बोल ले थोड़ी सी। ना, ऊंची ऊंची। अच्छी बात सै क्या? न्याऊ के सै? लोगां ने देखी होगी, जिद के कही होगी, पूरा नाम कमा के आई होगी। आ खिन्नू के बेटे की बहू देख, क्यूकर ये पैंट पजामे पहरी हांडण री गालां में। दुनिया भोंकण की सै, भोंकण दे दुनिया ने। और दुनिया में आवे तै। और की बहू चलानी कोनी आंदी मोटरसाइकिल, ठीक सै, म्हारे ने चलानी आवे। थारे बहू ना आवे सही है, हाथी घोड़े सारे चलाने। किसे चीज ने छोड़ेंगी, कोन छोड़े। तेरे के लिए तो माथा मारना बेकार है, रेडू तक चलाया कोन्या, जहाज की बात करे, सही चलाने दे बहू ने। रेडू तो है ना खानदानी सै, समझ गया? ये ना सीख्या करे सै। और छोरे के धोरे फोन करूंगी आज मैं, के या हवा में उड़न लाग रही सै, मैं काटूंगी इसके पर। अखबार मारी थी, काले पड़ी थी, नु ले बुड्ढी के पेट में दर्द हो गया, छोरे जा रहे थे बाहर, और बहू ने साधन चलाना होता, गाड़ी गुड्डी लपट नहीं लेगी अस्पताल में, ना बुड्ढी मर जा, सारे शाबाशी दी। तू चाहे या है के? अक इस रांड के पेट में दर्द हो रही है, मन्ने धर के ले जा। मैं तो मरी भी कोन जाऊं इसका सेती। तन्ने ऊपर लागे ठाओ सै। हाँ। बेरा सै भली लुगाई सै, कोन के करेगा? अच्छे कर्म कर रखे मन्ने, क्यों ठावत, तन्ने ठावत यार अब। मर जा तू, कट जा रांड तेरी। तन्ने तो भंडारे के टेंट लगवाए सै। लगवाए हैं फेरे। लगवाए सै। मेरे गेले खसिया ना पाड़्या करे एक तो। पांच कन्या कदे बैठाई कोने पितरा। तन्ने के बेरा? अरे तू जा ने माथा मारे। मैं तो काते का नाई नुए गए, मेरे तो भांड का बाड़ है। मन्ने के बेरा था ये गुट्ठा मैन आदमी मिलेगा मन्ने। बेहुदा किते का। अमिताभ का चली जा रे। मैं को चुप हो जा, ईंट मारूंगी ठा के सिर में। मारे ईंट। हाँ, ये तो काबू की सै कोनी, काढ़ रखी लगाम। और तन्ने रह दे रखी सै, पंचायती को आओ सबके आप में। नहा ले बाबू, ये तो पानी बथेरा हो डिग्गी में, तै लाग रहा उरे मैल की बत्ती ही तारने। अरे भाई, पसीना तो हो जाए है, सांझ का नहाऊंगा, दोपहरा सै भाई तो। एक बात तो धरती, लुगाई पैर की जूती हो है, अर ये पैर में ठीक लगेंगी, सिर पे बैठाने की कोनी होंदी। उस बुढ़िया तै मोटरसाइकिल क्यों दिया था? हाँ भाई, बात लेगी वो मोटरसाइकिल की, घिस गया के? घिस गया? बच गई वा। इस तरह नहीं तो तीन चार चढ़ जा पलड़ा में, अर यो एक के चढ़ेगा। चलानी आओ उसने। जी मन्ने कही थी बेटी ले जिए। या छोड़, रेसिंग कोचिंग में जाया कर दी। अरे तन्ने नू बेरा सै, साधन की अपने कमी सै भाई। 2 घंटे तो आड़े खड़ी ने हो रहा, फिर आंधी आनी। ये और किसी के मोटरसाइकिल बैठ के आओगी तो अच्छी लगेगी रे। बाबू, जे इसने इतना साधना का शौक सै ना, तो आपका लणियार ने कह देगी, वो उड़ै लाग रहा सै खड्डे खोदण, वो उसने किमे न किमे साधन दुआ देगा। या मन्ने मसां सी दहेज में मिली थी, इसने क्यों तोड़वावा तू? बस तेरे तो नू हो रही सै, मेरे ला साधन क्यों हाथ लगा दिया? अरे अब वो कामयाब होगी ना, चाहे तू चार साधन लिए ये और बोल। कोई कोन दुआवा है। हाँ, ना धुआवै। वो लोग आड़े था ना, वो जिद भी नू लाम्बे लाम्बे हाथ मारया करदा, अर वो लोग इब उड़े जाए बैठा, साला नू अता पता कोन देंदा, अक भाई मैं घर तै रुपये फूकण लाग रह्या सूं, अक मन्नै को नहीं दे सै, के हिसाब सै, के नहीं। अरे सै तो को जिक्र। दो आने जोड़े सै, लिया अपने काम आवैंगे, किसके काम आवैंगे भाई? कोड़ा जोड़ा है, कौन सा बैंक में खाता? बेरा फिर तो तन्नै। तो भाई, किमे ले कट्ठे करदा होगा, मुफ्त में कौन कमावै किसे का? बता। पाणी मरा बाबू तेरे में। और मैं बताऊं तन्नै, इस ढाल की बात ना कहा करें। लुगाई पैर की जूती हो सै, ना हो सै। आजकल तन्नै बेरा लुगाई जहाज चलावै सै, प्रधानमंत्री तक बन ली लुगाई। बन ली। हाँ नहीं भाई। बन ली नहीं, लेकिन काम चाल्या मर्द माणस तै। ये रांडां नै भट्ठा बैठा दिया सारा सौदा का। अर नू या देख लिए, कड़ै तू इतनी बुलेट दे या गाम के चौक में फिरने के चक्कर काटै है, अर लंगवाड़े बैठे रहे हैं। कोई न कोई इसके गैल आओगा इस बुलेट पे। अरे काम तक जाएगी, काम आणा जाणा, अच्छी बात करै सै नू कैसे, गाम का चक्कर क्यों काटेंगे भाई, इन्हें काम कोनी घर में। या ऊपरी बाळ है ना, या भले भले नै बिगाड़ दिया करै है, ठीक सै। भाई करड़े काम हो गए भाई। करड़े काम की बात या है, इस तै नू कह दिए, बुलेट कै हाथ नहीं लगाओगी। भाई असली बात सै, या है कह दे, क्यों अड़े तड़े लगाओ भाई, मेरी मोटरसाइकिल नहीं ले जा बस, सीधी बात या है ना। हाँ। आ तन्नै दहेज में मिल रही सै भाई, ठीक है, तन्नै तो प्यारी लागै सै घणी। अर घर का आदमी प्यारा होया, अगर घर में कोई राछ हो, किमी हो, तो अपना बरत लिया करो भाई। कै दिन हो गए मन्नै कहंदे नै, अक गाड़ी लियावां घर में, किस्त कास्त भरी जाएंगी नुए, अर किमे डाउन पेमेंट भरवा दो लाग लुक के नै, किसे नै जिक्र ठाया? आग तो आड़े लाग रही सै, उस छोरे नै पैसे कोन दिए मन्नै दिखै। ये तू नू सोचै है, पैसे ना दिए तो मोटरसाइकिल ना दी इसनै। हाँ तो बस तो फिर। है ना? तम अपणा सांग नै काबू कर सको हो, तो मैं कोन काबू कर सकदा? अरे तू भी म्हारा ए सै, तू के दूसरा सै। और गाड़ी भी कढवा लिए, ले कर दूंगा मैं, और किमे के रहेगा छोरा, पैसे सी बात ना सै। किमे किमे में काम कोन चालै बाबू, फिर तो बताऊं ये बात, गिरवा ले 2 एक लाख रुपये, सारा कांडा लिकड़ जाएगा। कांडा लिकड़्या पाछै फिर मोटरसाइकिल नाटैगा फिर? ना, फिर चला चलू ले। हाँ, देख के स्याणा, कहूँ था ना पाणी आड़े मरै सै। तो ये मन्नै कितोड़िया बाहर जाणा हो तो मैं किसका मुंह कानी देखूं? ऐसा। ठीक सै, ले करूँगा छोरे तै बात। ठीक है। और हजार के रुपये पड़ेंगे गोज में। इब के लिया होगा? काम था, अर किमे इसकी टंकी फुल करवा लियाऊं रे, तेल फूक के खड़ा कर दिया हो। ले जी, तेरी माँ दे रखे मन्नै पैसे। माँ दे के। किमे मेरे तो 100-150 रुपये सै, इसमें बीड़ी माचिस तमाकू चाहिए मन्नै भी, बता। तन्नै दे दूंगा तो फिर मन्नै उधार करके आणी पड़ेगी। ओह, रा, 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 रा। तो माँ, मेरे घर के गाड़ी कित तै देंगे? पकड़ियो बैग, कित्ते तो दो। चले जाओगे और बैग भर ले जाएंगे पीसा का। एजेंसी वाले मेरे मामा के छोरे लागै हैं। फिर तू के लागै है, धर्मशाला है या? तो ब्याही आ रही हूँ, ब्याह में तो दे दिया था ना, बुलेट दिया था आपने ही। कोई कोन लेंदा, ठेकरा नै ले जा। अच्छा, ये भी वो ठेकरा लागण लग गया। इब तन्नै सुण गी ना, इस घर में गाड़ी ले आओगी तो ही पां टेकेगी। हाँ। ना आड़ै कोई जगह कोनी। क्यां तै कोनी माँ जगह, सात फेरे लेके आई थी इस ढूंढ में, मैं कोन जाऊं, और ना मैं मुंह खोलूं, गाड़ी चाहिए मैं। न्यू। एक और धर दे, लगता हाथ है। कोनी बैठाऊंगा जिद मानैगी, चली जा और जाके गाड़ी लिया। मैं कोनी जाऊं, चाहे जान तै मार ले मन्नै, या को। के सांग है यो? छोड़ मेरा हाथ। बतेरे दिन हो गए थमने बकवास करती आणी। तेरी इतनी हिम्मत होगी? हाँ। खींच के ले ले बेटी, बढ़िया सा। ले ले खींच के ने सारे ने। पाँव की जूती समझो ना दोनों बहुआं ने। हाथ पाड़ रे। हैं? ये बोले। छोड़ दे तू। ये? छोड़ै कोनी के? के? फिर बोल। छोड़ो ना। छोड़ दे। बोल। एक बात बता ए माँ, इसने कौन सा सिलाई सेंटर भेजा करती तू? गात का नाश करवा दिया। सिलाई सेंटर नहीं, कराटे क्लास है। मैं आपके ऊपर हाथ कोनी उठाणा चाहूँ थी, पर थमने मजबूर कर दी। के समझो थम लुगाई ने? पैर की जुत्ती? अगर लुगाई अपणी आलियां पै आ जा ने, तो सब क्यां तै लड़ सके है वा। फेर चाहे वो हक हो या फेर इज्जत। अर तू माँ, रोज की रोज बेइज्जती, बेइज्जती, थप्पड़, मुक्की। क्यों भाई, के खा रख्या तेरा? अर उसने घर तै क्यों काढ़े तू? कित तै ल्यावैगी वा गाड़ी? तू ल्यावैगी के तेरे घर तै? ल्या दे हवाई जहाज। ना बढ़िया, किमे कोनी चाहिए। क्यों कोनी चाहिए? बस जिंदगी चाहिए है, बख्श दे बस। ओहो, तावळा मान गया भाई। हैं? इब भी मर्द बणा सै ना, इब भी मैदान में आ जा, तेरा शक लागे तो मेरी बहू गेली। ना बाबू, तेरे पछाड़ नहीं दे तो। आपां तो बस कुछ नहीं, खत्म हो गया आपां तो। के कहता तू? लुगाई पैर की जुत्ती हो है, उससे जुत्ती तो हार गया तू। हार गया बाबू मैं तो, अक्ल ठिकाणे ल्या दी मेरी। अरे इसकी कोनी बेटी अकल, मेरी भी ठिकाणे आगी, सारे सिर के बाल पाट गए। अच्छा माँ, एक दिन में? अरे हम आए जै दिन के तू म्हारे सिर के बाल पाड़न लाग रही, वो कोनी दिख्या तने? आज के बाद में किमे कोनी कहूँ मैं। थारा ही राज पाट है बेटी। हमने राजपाट की जरूरत कोन्या, ढंग तै राख ल्यो अर दो बोल बोल ल्यो मीठे प्यार के, बस वो ही बहुत सै। ठीक सै बेटा। बस बहुआं ने बेटी बना के राख ल्यो, इस तै ज्यादा कुछ ना मांगते थारे पे। ये तो बेरा लग गया होगा, लुगाई सिर का ताज हो है। हाँ, मान गए जी। हाँ, बस फिर तो ठीक सै तो। ताजे और ताजे रहेंगी। और बेटी, एक बात और बता दे, ये न्यू करने कित सीख के आई है तू? ये सीखण ताईं मेरे तै बाबू ने परमिशन दी थी और बाबू ही मेरा एडमिशन करवा के आया था। इनने कराटे कह्या करें माँ। तू तो मन्ने न्यू कहा करदी, मारूंगी शर्म में ईंट। सही करया ना, मैं तो मेरी ढाल बना ली मेरी बहू। ये बोल के दिखाइए। ना स्याणा, मैं ना बोलूं। अरे गलती तो लिकड़ गई थी, आदमी को थोड़ी ना मारया करे कोई। तो तू सिलाई सीखण कोन जाया करती? ये सीखण जाया करती? मेरे तै सिखा देगी? हो। ना बेटी, तन्ने सीखण की जरूरत कोनी, बस ये ठीक सै, आराम ही सीधे होगे बस ये। बेटी, बेशक सीख लिए, मैं तो नाटदा कोन्या। ठीक सै बाबू, तो या ही करवा देगी तैयारी। और के? सीखना चाहिए माँ, के बाहर भीतर कौन आडा सीधा बोल पड़ा है। हाँ, ठीक सै, सोड़े सोड़े सी भर दे अगले की। यो बैग हम लेके जावां थम? ना, मैं धरूंगी। तेरा बेटा धर देगा माँ। ना, बेटा को तो लग रही है, मैं धरूंगी। मैं तो एक बार और जा आऊँ। रसोई में बड़ ले, दूध पी ले, हल्दी गेर के ना की मिला की हो तो। बाबू, बैठ जाओ, चाय बना दें। ठीक सै बेटी। मैं कपड़े बदल लूँ।